आजा। भाई आपको कर ठीक है मुहर मार जा। शाल हलंदे हलाई तू हिम्मत री सदाई लाखे मोहताज कह जो तू करहन बड़ाई शाल हलंदे हलाई तू हिम्मत री सदाई लाखे मोहताज कह जो तू करन बड़ाई शाल हलंदे। जी भाई आधे गुम थी वहीं इतने हुए। हल ठीक आहे। ॻाल्हि ॿुध रामदास खे सुञाणी न? जी भाई उन खां बतो करियो हुयो, उन ॼण खां साफ़ इनकार कयो आहे। पूरा 5 लख हुया अथमांसि। सुभाणे तूं वञांसि। 5 लख तोखे मिली वेंदा। राजा असां तोसां गॾिजी हलूं? न बस मां रज़ा खे वठी वेंदुसि। कोई बि कुझु माण्हू पाण सां गॾु अची वञे। तव्हां सभु दिलजाए कयो, ईअं सम्झ त कमु थी। मुझे ले जातो पे तो मोड़ा क्या देता है छो ना ना बड़ी कामगार ना है। तव्हां हुकुम करो। हुकुम ना है अर्ज़ मुझे मानो नाके वाली चौकी का कुछ सामान सा बड़े जी भारत मां समझी वियुसि। तव्हां गुरजा कयो, हुननि खे वार खे विताओ ॾींदो। सारो मिली भारत हुजे।
इतने छोड़ा असां वो सियारे जो मौत आहियूं जेको तोखे सवड़ में भी न छॾी थो इहा बदतमीज़ी न हलंदी निकिरो था या पुलिस खे घुराया कर तो पुलिस खे फोन कर तूं छा थो सम्झी त असां तुंहिंजी पुलिस जी धमकीअ में लॻी वेंदासीं ऐं तो विहारींदासीं न इहो तोखे छा चयो रामदास तुंहिंजी त ज़िंदगी क़ीमती आहे हिन सां ज़िद छॾे ॾे न तूं मारिजी वेंदे ठीकु आहे मां ॾियां थो भाई जो साथ अलग आहे ऐं असांजो साथ अलग थी थो पर भाई तो 5 लख रुपया ॿुधायो लॻे थो त मूंखे जल्दी मथे वञण जी ज़रूरत आहे हाणे 5 मां 15 थी विया ठीकु आहे मां ॾियां थो रज़ा ॾिस पूरा है पूरा है राजा कन न खोले ॻाल्हि ॿुध अंदरी ॻाल्हि ॿाहिरि कई अथई त पोइ सम्झी थो तू वन उन्हीं राजा को पैसा उठिया छा भाई उन्हनि खां कमु थी वियो हूंदो राजा ऐं रज़ा वारनि खां शहर वारा बि डिॼंदा आहिनि ना वो मां पुट ई न आहे ॼणियो जेको उन्हनि खे जवाबु ॾे तव्हां वञो कमु थी वेंदो जी भाई असां वञूं था ठीकु आहे भाई जो कमु थियो या न रज़ा मार दी ही वठ पूरा 5 लख रुपया अथई ठीकु आहे असां रज़ा हलूं था रज़ा मां सुभाणे शहर वेंदुसि पतो वठण घणा ॾींहं थिया आहिनि त तूं शहर न वियो आहीं ऐं न थिए त राजा जो को माण्हुनि जी दिलनि मां निकिरी वञे रज़ा जिथे राजा जा पेर हूंदा आहिनि न उन ज़मीन ते बाहि जा मच हूंदा आहिनि कंहिंखे ताक़त आहे जो असांजे साम्हूं ॻाल्हाईंदो हिकु ॾींहुं उहो ईंदो न पूरे मुल्क ते तव्हांजो राज हूंदो ईअं ई थींदो मुझे बारे में मैं चाहता सोचूं मुझे कितना मदद करना है रामदास साथी हो सब कुछ गुना बच्चों आया तो वो मत सुना
ॾिस रामदास सच ॿुधाए। सर मां बदली ॻाल्हि मां मूंखे काबिल कोन आहे। तंहिंजो मतिलबु तूं ईअं सच कोन ॿुधाईंदे। साहब इजाज़त दो लिखा दो साहब मुझे खाने में तेरा मरकान जी पर मूंखे तव्हां कहिड़े ॻोल्हे मोकिलियो मां त कानून ॼाणा थो। हा ॿुधी छॾ ॾोह लिकाइण वारो बि ओतिरो ई ॾोही हूंदो आहे। अरेस्ट कयोसि। सर नहीं सर मां सभु कुझु ॿुधायो हिकु भाई जा मुंहिंजे जी पूरा कोन आहे। तोखे जेको बयान ॾिनो आहे पने ते लिख। वो हर शइ में लिखी चुकी है कोई खे धमकी ॾेई आहे। रामदास तूं परेशान न थी। राजा ऐं दरबार जल्द जेल में हूंदा। शाला इंस्पेक्टर साहब। हाँ भला आहिनि सिकंदर अॼु तुंहिंजे लाइ ख़ुशी जी ख़बर आंदी अथमि। छा चई साहब? हाँ कम तफ़सील आहे ख़ुशीअ जी ख़बर ॿुधण लाइ ॿुधाए। तुंहिंजे दुश्मन भाईअ जूं ॾींहं दिन में बाहूं कटियल हूंदियूं। इहो त सही आहे पर इहो कीअं? लखें रुपया मंत्री वठी विया आहिनि राजू ऐं रज़ू। त पोइ मथां वॾो ज़ोर पइजी वियो आहे उन्हनि खे ज़िंदा या मुर्दा पेश कयो। बरोबर इहा त वरी कम जी ॻाल्हि आहे। ज़िंदा हुन नथो छॾे। मूंखे कहिड़ो फ़ाइदो पवंदो? तोखे कहिड़ो फ़ाइदो पवंदो? नोटनि में तोड़े छॾी घुसाए। त पोइ माशा मां हलां थो। हलो इहो कमु त असां बि करे सघूं पिया। कमांडो ही दौर साम्हूं विढ़ण जो न आहे। ही दौर पुलिस जी आर वठी तलाश वठण जो आहे।
मूंखे वञिणो आहे। तूं सुबुह जो वञजांइ, हिन ॿाहिरि पुलिस आहे। ठीकु आहे, जेकॾहिं तूं रोकी थी त मां हिते आहियां। असांजो काको हकीम आहे, मां हुनखे वठी थी अचां, तूं जेसिताईं वेह ते। इंस्पेक्टर साहब, भाग भला हुयनि जो हू निकिरी विया, न त हुननि जो मौत अटल हुयो। मां पंहिंजा माण्हू हुननि जे पोयां लॻाए छॾिया आहिनि। जीअं ई ख़बर पई तव्हांखे इतला करे छॾींदुसि। रज़ा, हेतिरो टाइम थी चुको आहे, राजा अञा ताईं न आहे पहुतो। भाई पुलिस घणी हुई ऐं ख़बर न पई त हुन कहिड़ी तरफ़ रुख कयो। भाई ख़बर ॿुधण में आई आहे त उन वक़्तु सिकंदर वारो भाउ हुते मौजूदु हुयो। जेकॾहिं इहा ॻाल्हि आहे त सिकंदर वारो भाउ अजू ॾाढो पछताईंदो। मूंखे सभु ॻाल्हि सम्झ में अची वई त मूंखे करिणो छा आहे। त उहा कहिड़ी ॻाल्हि? सिकंदर असांजा माण्हू माराए असांखे कमज़ोर करणु थो चाहे। जेकॾहिं मुंहिंजे दोस्त खे कुझु थियो त सिकंदर खे पंहिंजी पैदाइश ते अफ़सोस थींदो। रज़ा, राजा असांजो बि दोस्त आहे, असांखे बि हुनजी ग़लती आहे। असां हुनखे कॾहिं बि माफ़ न कंदासीं। हाणे ॿिनि ॻाल्हियुनि खे छॾियो, अजूअ जी ॻोल्हा कयो। हाणे हुनखे मारे उनजे लाश खे सिकंदर ॾांहुं पार्सल कयो। तूं काॾे रज़ा? पुलिस खे सिर्फ़ु तुंहिंजी ज़रूरत आहे, तूं न वञ। हुते मुंहिंजे भाउ जहिड़ो दोस्त अलाए कहिड़ी तकलीफ़ में हूंदो ऐं मां हिते आराम कयां। न भाई न। पर अखियुनि में एॾो ज़ोर छो? मां ज़िंदगी भर तवजो थोरो न लाए सघंदुसि। मुंहिंजो सुवाल इहो त न हुयो। जंहिंजी सॼी ज़िंदगी सवाल हुजे उन्हनि जे सवालनि जा जवाब न आहिनि हूंदा। ॻाल्हि ॿुध, मुंहिंजा थोरा मुंहिंजो हिकिड़ो कमु करे लाहे सघींदो। मूंखे पंहिंजी भेण कर। मां तोखे भेण कयां पर तुंहिंजे लाइ तकलीफ़ वधी वेंदी। जेकॾहिं तोखे भाउ बणाइण सां मुंहिंजी तकलीफ़ वधी वई न त अखियुनि ते असां में हिकु रस्म हूंदी आहे त भेण पंहिंजे भाउ खे राखी ॿधंदी आहे ऐं उन ॾींहुं तूं ज़रूरु ईंदे। मां इहो आसरो नथो ॾेई सघां। जेकॾहिं मुंहिंजी दिलि सची हूंदी न त तूं ज़रूरु ईंदे। छा कयो आहे मूं? तूं उहो कमु कयो आहे जंहिंजी सज़ा सिर्फ़ मौत आहे। कुझु बि न आहे कहिड़ो मां।
राजी पर छो पूजा मूंखे जवाब न ॾिनो आहे जीअं ई मोटांसि पाण कीअं ई शादी कंदासीं भगवान कनो उन्हें थींदो ठीकु आहे पूजा प्रणाम तू भी चले गई? ये नसोशी तो मुझे चाहती तो सिकंदर ही इन दुनिया में ना है जुल्म कयो रजा कमांडो ॾाढो गलत कई वन भाई जे माण्हुनि में जेको बि नज़र अचे उनखे ज़िंदा दफ़न करे अच या खंभे खणी अचीन रज़ा तो सुतल शीश वार कमांडो रज़ा मूंखे हिकु लाश तोहफ़े में ॾिनो आहे पर ये सिकंदर लाश तोहफ़े में ॾिनो लाश काश तुम मुझे कंदो मुझे हाल थी प्यार भरी वालों को तुम खुद प्यार जेड़ी सोनी आया तेड़ो प्यारे मिलो आ जेड़ी सोनी आया तेड़ो प्यारे मिलो आ जेड़ी सोनी आया तेड़ो प्यारे मिलो अल्लाह अल्लाह माशा अल्लाह बाहज जोड़ी गडवा चार चंद जिंदगी की लगेगा मानो लकन जो मिलवा जेड़ी सोनी आया तेड़ो प्यारे मिलो आ जेड़ी सोनी आया तेड़ो प्यारे मिलो आ जेड़ी सोनी आया तेड़ो प्यारे मिलो अल्लाह अल्लाह माशा अल्लाह बाहज जोड़ी गडवा चार चंद जिंदगी की लगेगा मानो लकन जो मिलवा जेड़ी सोनी आया तेड़ो प्यारे मिलो आ जेड़ी सोनी आया तेड़ो प्यारे मिलो जी महारानी आया मिस्र जो शहजादो जीत रोथी महुन के जाया वो भी मलया मादो जी महारानी आया मिस्र जो शहजादो जीत रोथी महुन के जाया वो भी मलया मादो जेड़ी सोनी आया तेड़ो प्यारे मिलो आ जेड़ी सोनी आया तेड़ो प्यारे मिलो आ जेड़ी सोनी आया तेड़ो प्यारे मिलो अल्लाह अल्लाह माशा अल्लाह बाहज जोड़ी गडवा चार चंद जिंदगी की लगेगा मानो लकन जो मिलवा जेड़ी सोनी आया तेड़ो प्यारे मिलो आ जेड़ी सोनी आया तेड़ो प्यारे मिलो आ जेड़ी सोनी आया तेड़ो प्यारे मिलो
नथी साहुन जहिड़ो जग में मूंखां बचे ज़ोरा सूर सीरत में हुबलो आ माण्हू सफ़ा को मोरा नथी साहुन जहिड़ो जग में मूंखां बचे ज़ोरा जहिड़ी सोहणी आहियां जहिड़ी सोहणी आहियां तेड़ो प्यारे मिलो आ जहिड़ी सोहणी आहियां तेड़ो प्यारे मिलो आ जहिड़ी सोहणी आहियां तेड़ो प्यारे मिलो आ अल्लाह अल्लाह माशा अल्लाह वाह जोड़ी गजो बा चार चल जिंदगी के लगी या माण्हू न तुंहिंजो मिलियो आ जहिड़ी सोहणी आहियां जहिड़ी सोहणी आहियां तेड़ो प्यारे मिलो आ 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 राजा ठीक आई न? मां ठीक आहियां पर रज़ा किथे आई? रज़ा सही सलामत आहे असांखे सिर्फ़ तुंहिंजी गणती आहे हाणे किथे आहे? हिन महिल सिकुअ जे भाउ खां तुंहिंजो ऐं पंहिंजो प्लान वठण वियो आहे हू अकेलो न आहे हुन सां गॾु शेरू ऐं अहमद बि आहिनि तव्हांजे मारण जो पूरो पको पो कयो अथनि या हुननि खे रांदि ॾाढी महंगी पवंदी तोखां सवाइ मां अकेलो थी पियो हुउमि यार मौत खे एतिरी ताक़त नाहे जो राजा ऐं रज़ा खे अलॻि करे अलाह जो शुक्र आहे जो तूं मुंहिंजे सां सही सलामत आई यार मूंखे रज़ा भेण मिली वई आहे तुंहिंजी भेण त नंढाप में ई अलाह खे प्यारी थी वई हुई पर यार उन ई रूप में पंहिंजी भेण मिली वई आहे तुमचे माण्हू शहर में वॾी अदालत थी कई आहे मुंहिंजा माण्हू हा तुंहिंजा माण्हू इज़त सां इन ॿिनी छोरनि खे मुंहिंजे हवाले कर कंहिंजी ॻाल्हि पियो करी रज़ा ऐं राजा जी पहिरीं ॻाल्हि त हू मूं कोन आहिनि पर जेकॾहिं उहे हुजनि हा कंहिंखे बि ज़रूरत नाहे जो मुंहिंजे अॻे ते अची उन्हनि खे हथ विझी सघे तूं मूंखे धमकी पाबी पर हिकिड़ी ॻाल्हि यादि रखी छॾ जंहिं ॾींहुं बि तुंहिंजे ख़िलाफ़ सबूत हथ थिया त उन ॾींहुं अरेस्ट कोन कंदोसीं सिधो इनकाउंटर कंदोसीं मूंखे ख़बर आहे त तूं ॿोली कंहिंजी थो ॻाल्हाईं तूं छा भाई खे गोली हणंदे ॾाढो पछताईंदे इंस्पेक्टर ॾाढो पंहिंजी इहा बकवास बंदि कर ऐं तोखे तमीज़ न आहे त औरतुनि सां कीअं ॻाल्हाइबो आहे
सुना साईं, मुझो नालो रामू आहे ऐं मां तुंहिंजो आशिक आहियां। तूं प्यार जी ज़िदा न सम्झंदी। अॼु तूं टाइम ते अची मुंहिंजी इज़त बचाई आहे। इहो मूं ते तो वॾो एहसान कयो आहे। जंहिं भेण जो नौजवान भाउ ज़िंदा हुजे मूंखे कोई बि हथ नथो लाए सघे। वञा थी, देर थी वई आहे। ठीकु आहे। बाबा साथ लिखी पुट सच माण्हू निकिरी वियो पर मैं किताब जे ज़रिए सच पियो लिखां। कहिड़ो सच पियो लिखी बाबा? पुट ही उहो सच आहे जेके दुनिया वारा ज़हर जो प्यालो सम्झंदा आहिनि। ही सच कुझु माण्हुनि खे तीर जी या जिगर में लॻंदो। मां बि वॾो थी सच लिखंदसि। ही सच वॾा इम्तिहान वठंदो आहे। पुट हिन सच सां कुझु माण्हुनि जी ज़िंदगियूं बचंदियूं आहिनि त किन ज़ालिमनि जा घर संघर्ष। और राजा जिंदगी में केॾी बि तकलीफ़ अचे पर यार सच जो साथ न छॾिजे। जी बाबा, मां वॾो थी पंहिंजे ज़मीर जो बि नालो सच रखंदुसि। ऐं तूं मुंहिंजी ज़िंदगीअ जो सच आहीं। अदा साईं तूं तव्हांजे लाइ छाबू छापे चवे बाबा भाई अॼु सही ॿुधई। अजो तूं परेशान न थी, मूं मुंहिंजे बारे में सब कुछ सोचे रखियो। अहिड़ो त सोचे रखियो जो हू तसवर बि नथो करे सघे। छो परेशान करे मूंखे बि ऐं पाण खे बि। मां त कुझु छो परेशान ॾिस अकबर, सियाणो थी ॾाढो थी असांजे मथां बयानबाज़ी न कर, मता सुभाणे तूं ॾुखियो थी। इन जो मतिलब त तूं धमकी थो ॾे। सॼे शहर खे ख़बर आहे त सिकंदर कंहिंखे धमकी न आहे ॾींदो। जेको चवंदो आहे न उहो करे ॾेखारींदो आहे। पंहिंजो नथो सोची त घटि में घटि पंहिंजे ॿारनि जे बारे में सोच। पंहिंजे ॿारनि जे करे
सॼे मुल्क जे ॿारनि जो मुस्तक़बिल ख़राब कयां? तूं जेको ज़हर जो वापार करीं थो न, असांजा नस्ल तबाह थींदा। तूं वापार बंदि कर, मां तो बंदि कर। लॻे थो त तूं कोन मुरंदी। कलम ऐं हथियार जी जंग में ॾिसो त खटे केर थो, सच या कूड़? अकबर, लॻे थो त तुंहिंजो मौत पक्को थी वियो। ज़ुल्म जे खिलाफ़ जंग कंदे मां मरी बि वियुसि त अफ़सोस कोन थींदो। ईअं त तुंहिंजे ऐं भाई जे झेड़े में हर रोज़ बेगुनाह मरंदा आहिनि। मता मुंहिंजे मौत ते तोखे कोई फांसीअ जे तख़्ते ते पहुचाए। कंहिंमें एतिरी ताक़त आहे जो सिकंदर खे फांसीअ ते चढ़ाईंदो। तुंहिंजी लाश खे त केरु कुल्ले ॾियण वारो बि न हूंदो। छा कुल्ले ॾियण वारो बि? जल्दी कर, स्कूल वञ। शाबाश, देर थी। वञ बाबा, शाबाश शाबाश शाबाश। छो आयो आहीं हिते? असां तोखे वॾ पढ़ाइण आया तो वक्त के खिलाफ कलम तू पंहिंजी जिंदगी के नहीं समझी सको सिकंदर। तपोई तो मुझे कलम के शाह समझंदे के कातबा के तू समाज जो वो केरल इंसान आई, कातिल आई, जेको हर वक्त इंसान जो रत वाइंदो आयो आहे। त पोइ अॼु जेका मां तोसां हयातीअ जी बाज़ी खेॾंदुसि, हर कलमकार लिखंदड़ तॾहिं पर यादि रखंदो। ऐं सुबुह जे अख़बार में फोटू छपबो जेको रत सां लॻियल हूंदो। सहाफ़ी, तूं तलवार जी धार सां तरांदी खेॾी आहे, पर सच जो न्यापो नाहे ॿुधो जेको समाज खे बदिलाए छॾींदो आहे। मूंखे ख़बर आहे त मुंहिंजी तारीख़ मुंहिंजे रत सां लिखल आहे। जंहिं क़ौम तोखे जलाद ऐं मूंखे शहीद छॾींदी त पोइ ॿी शहादत जो ठुक सहाफ़ी सुभाणे जो सिज तुंहिंजी शिकिल में सदा। वचन करे आया सहाफ़ी अनुदा। मुखे नाम सां लिखंदा।
तो समझो साथ हो पंजो पंजो सिंधड़ी अहिड़ा ॾींहं सिंधड़ी अहिड़ा ॾींहं बि ॾिसंदी मूं न जातो हो सिंधड़ी अहिड़ा ॾींहं बि ॾिसंदी अहिड़ा ॾींहं बि ॾिसंदी मिट्टीअ जो को मज़हब हूंदो मिट्टीअ जो को मज़हब हूंदो मिट्टी हिंदू मुस्लिम थींदी जागरता है जाग जा दुश्मन सुर संगीत साज जा दुश्मन सूह भरे संसार जा दुश्मन इंसानियत जा मुनकर माण्हू हाणे अलाए छा था चाहिनि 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 मूं न इएं को जातो हो पुत्र तू छो परेशान है भाई तुझे पान के कानून से हवाले कर अज तुम बाबा दे जेकॾहिं मां मुस्न ऑफिसर तूं बि कोन ॿुधंदे
ठीक है ठीक है। तुम्हारी जिंदगी जो हिस्सा है तो खुद भाई के भाई न भाई मां तेरे को लाभार्स जेकी तो जिंदगी तो बिना मजा भी अधूरो आहे दादा ये गुलाम की जिंदगी आहे जेकी मौत जो समझ चुका है खबर ना है तो मौत के मन में मानते ये अच्छा भाई मुझी जिंदगी में तो के अची तू ही ताऊ है तो हवा में आवारा बारिश के कतरे में सिलायो दादा जेके मुझे पेशेंट के दिल में यकीन है हर वकील में इतना है रब तो की वजह है समझो ना तू जहाँ से तो चाहिए सब ख़बर हुजण जे बावजूद तू बेखबर आहे राम कसम मुझे कहाँ खबर ना है राजा खे तो सुञाणी हाँ मैं राजा के सुञाणा छा थियो राजा के अञा पुछे थी त छा थियो आहे राजा खे मुंहिंजी गैर मौजूदगीअ में तू राजा सां रंग रली मल्हायूं आहे इहो इल्ज़ाम मुझे न दे मैं मरी नहीं जा सकती उन महिल कोन बि मरी जंहिं महिल इहो कमु कयो वो डी क्या बताई मुझे भाव है भाव हर बेहया औरत पंहिंजे यार खे भाउ चवंदी आहे
अदा मुंहिंजी शादी थी वई आहे। अदी मूंखे हिन क़ाबिल बि न सम्झी। मुंहिंजे भाउ खे तकड़ हुई। अदी मूंखे पंहिंजी भेणीअ त ॾेखार। अदा वाह, यारी मुझे कहे शादी थियण के बावजूद भी न टुट। तू त निकिरी वई, तू पंहिंजे रब खे मञ। मां चवां थो मुंहिंजे घर मां निकिर। राजा खे अॼु ताईं हथ खणी कंहिं बि नाहे ॾिठो। तो मुंहिंजे कालर में हथ विधो आहे। ॿियो को हुजे हा न त ज़िंदा बची हा। तूं हाणे था निकिरी वई, न त मुंहिंजे मुंहं में मुड़ सने। खुदा खे मञ, अहिड़ा लफ़्ज़ न ॻाल्हाए, न त तोखां आउं मरी वेंदुसि। भॻवान तोखे मुंहिंजी उमिरि ॾींदो, तूं हाणे था वञ। I say get out from here. समझाया कह के माँ समझाया समझाया कह के माँ समझाया मुखे चरियो चमनता मुते उलरा चंता मुके चरियो चमनता मुते उलरा चंता अल्लाह साईं अल्लाह साईं माँ के तन जी गाह दिया समझाया कह के माँ समझाया समझाया कह के माँ समझाया। लुड़का अखने माँ कौन दिहने था तान निजार गोती रहने था प्यारा जे बदले सूरत नाथन दिल में मुझे लहे मेरे रखने था पंजाबी साथ छॾेविया गुमन में मूंखे कढेविया पत्थर को राह जो समझी पेरन सां मूंखे तुॾेविया हाल सारो था हाल सारो था दिल जो मां बयान कयां समझाया कह के माँ समझाया समझाया कह के माँ समझाया। हिकड़ी अमर हुई साबी हली वई जिंदगी मुझी बाकी रुली वई भाइरन जो को
पास तो रहो न तसली दिल के साथ मिली वई हुयो हिकु पी जो सहारो उहो भी साहु धारो निमाणू न्याणू भेनर उहे भी दूर किनारो ही अकेला मारा दो कुंड में आया समझाया कह के माँ समझाया कह के माँ समझाया फटनू नारिय जे थई अंदर में कुछ भी नाया कंहिंजी नज़र में जीवन तो ही अर्पियो आहे पिछे मान नाया पंहिंजे पखर में मुझे हर को तो सहाय गई धड़का तो गलाए समाने जूही गालूं रखा तो दिल में लिकाए रोशन राही ते इल्जाम सब नया समझाया कह के माँ समझाया कह के माँ समझाया मुखे जरियो चमनता मुते उलरा जनता मुखे जरियो चमनता मुते उलरा जनता अल्लाह साईं अल्लाह साईं माँ के तन जी दांडिया समझाया कह के माँ समझाया कह के माँ समझाया तो शराब पी जिंदगी जी माना समझ में अची वई नदर को सो नदर को आई वो नहीं न समझे तो कोई नसा रिश्तो रखंदो फिर थियो छा अंत से दी कर अज मूंखे पूछा चयो ते हले वञो उन वक़्तु एहसास थियो समझी वियुसि त दुनिया में मुंहिंजो केरु कोन्हे त मां कहिड़ो आहियां इहो तूं छा थो चए मांगी तुझो कुछ न
एक पल में पराह करे छॾियो मूंखे। मां ये कोन थो चवणु चाहियां असां, अरे तूं त मुंहिंजो जिगर आहे जिगर। जिंदगी में का भी तकलीफ़ आ जाए मां तोसां गॾु ई आहियां। असां ॿ हिकु आहियूं। जॾहिं तूं सां गॾु हूंदो आहियां मां त कॾहिं पाण खे अकेलो न सम्झंदो आहियां। मां पाण खे कॾहिं बि अकेलो न आहे सम्झो, ऐं तूं चवीं थो त मां अकेलो आहियां, दिलि टोड़े छॾी मुंहिंजा। तूं सभु मुंहिंजो केरु आहे असां, मुंहिंजी हयातीअ जा सभु एहसास तूं आहीं। जिंदगी जी आख़िरी घड़ी तूं हाँ कमांडो चाचो कम जाओ भलो थियो। मां शेलो खे मारियो ऐं इंस्पेक्टर भाई खे। कमांडो पोइ त ईद कराए छॾी। हिन खां वधीक बि कहिड़ी ख़ुशी हूंदी। हीअ त वॾी ख़ुशीअ जी ॻाल्हि आहे। छा इहा सची ॻाल्हि थो करे? त पोइ अॼु वॾो ख़ुशीअ जो ॾींहुं आहे, छो त हमेशा सिकंदर जिंदगी जो पहाड़ो ख़ुशियूं आहिनि। पर छा? इंस्पेक्टर मारिजी वियो राजा वारनि जे हथां। तुम परेशान न थी, सिकंदर ॾिमो ई भला आहे। हाणे पत्ते उछलाइण में मज़ो ईंदो ऐं उन्हनि जे बारे में मूंखे सोचणो पवंदो त उन्हनि तोखे कहिड़े तरीक़े सां मारणो आहे। तमाना हुन ते मुड़ुस बि शक करे थो। हा हुनजी त सॼी ज़िंदगी ख़राब थी वेंदी। तूं हुनजे मुड़ुस खे यकीन ॾियाराए त हीअ मुंहिंजी भेण आहे। मां हुनजी ज़िंदगी ख़राब थियण न ॾींदुसि। मां हुननि खे यकीन ॾियारींदुसि। मां हिकु अहिड़ी ख़बर खणी आहियां जेका तव्हांजे ॿुधण सां तव्हांजी दिलि ठही पवंदी। त पोइ ॿुधाए न, एतिरी देरि छो कई थी? उहा कहिड़ी ख़बर आहे जंहिंखे ॿुधण सां सिकंदर जी दिलि ठही पवंदी? राजा हिकु वाण्याणी भेण कई आहे, उनखे तकलीफ़ पहुचाईंदासीं त राजा पाणी मरी वेंदो। ॾिसूं त हुन में केतिरो वज़न आहे। छोकिरीअ खे सिकंदर में ॾिसे राजा में केतिरो दम आहे। अदा तूं मूंखे मुंहिंजे हाल खे छॾे ॾे, तूं त हलियो वञ। अॼु यार बि टेम ते पहुतो अथई। उन ॾींहुं बि तोखे मां ॿाराणी सम्झी माफ़ कयमि, पर अॼु मां तोखे माफ़ कोन कंदुसि। अदा ॾिस केतिरी मोहबत थी करे तोसां। इहा हिकु सिंध जी औरत आहे, पंहिंजे मुड़ुस खां सवाइ ॿिए कंहिंजो अखियुनि में ख़्वाब ई न आहे ॾिसंदी। उथ मुंहिंजी भेण, राजा कंहिंजे अॾो झुकियो ई न आहे, पर अॼु मां तुंहिंजी अॾो झुकां थो। मां सम्झां पियो त दुनिया में सिर्फ़ु बेहयाई आहे, पर अॼु मूंखे यकीन अची वियो त तो जहिड़ा ग़ैरतमंद भाइर ज़िंदा आहिनि, जंहिंखे बि मथे ते हथु रखनि उहा हुनजी ॿीं क़यामत ताईं भेण थी वेंदी आहे। ऐं पूजा, मां तुंहिंजो बि ॾोही आहियां, मूंखे माफ़ कजांइ। मूंखे तोखे न कॾहिं जो माफ़ करे छॾियो।
न त कोन बचंदे। मां मरा या बचा तहां भई कोन बचंदो। तू ये कोन मुड़ंदे हटियल रास्ते तां। मुझे छड़े न वञ यार, मुझे छड़े न वञ। तू ही तो कुछ जिंदगी ये थी भी राजा। मुझे छड़े न वञ। तो कसम मुझे केर भी ना है। तो साबित राजा मुझे जो के भी जिंदा बेशक जाए राजा के राजा मुखे मुंहिंजी ज़िंदगी जी बिगाड़ी थी गल्ला छॾी मथां दुनिया न किनी तो मुझो नाल राजा अॼु मां तोसां वचन थो कयां राजा न न राजा उहे भी दूर किनारो फिर अकेला मारो दो कुंड में आया समझाया कह के मां समझाया कह के मां समझाया। तू अतर में कुछ राजा मां तो सेकंड कर तुम मुझे भाव कहाँ तुझी हिफाजत कर लो मुझे
सिकंदर! अल्लाह साईं मां के तन जी दांडियां समझाया के मां समझाया के मां समझाया। लुड़का अखने मां कौन दिहने था तान निजारो गोती रहने था। प्यार जे बदले सूरत नाथन दिल में मुझे ले मेरे रखने था। पंजाबी साथ छॾे विया गमन में मूंखे कढे विया पत्थर को राह जो समझी पेरनि सां मूंखे थोॾे विया हाल सारो